श्रीशिव अष्टोत्तरशतनामावलि ॐ शिवाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ पीनाकिने नमः ॐ शशिशेखराय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ कपर्दीने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ शकराय नमः ॐ शूलपानये नमः ॐ खवाङ्गिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ शिवि विष्टा यन्मा हा ओम अम्बिका नाथा यन्मा हा ओम नीलकंठा यन्मा हा ओम भक्तवसला यन्मा हा ओम भवा यन्मा हा ओम, ओम त्रिलोकेशा यन्मा हा ीटिकण्ठाय नमः ॐ शिवप्रियाय नमः ॐ उग्राय नमः ॐ सर्वेश्वराय नमः ॐ कामारये नमः ॐ अन्धकासुरसुदनाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ॐ ललाटाक्षाय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कृपानिधये नमः ॐ भीमाय नमः ॐ परशुहस्ताय नमः ॐ मृगपाणै नमः ॐ जटाधराय नमः कैलासवासिने नमः ॐ कवचीने नमः ॐ कठोराय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ वृषङ्काय नमः ॐ वृषभारुडाय नमः ॐ भस्मधुलितविग्रहाय नमः ॐ सामप्रियाय नमः ॐ स्वरमयाय नमः ॐ त्रैमूर्तये नमः ॐ अणीश्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ हविषे नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्राय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ हिरण्यरेतसे नमः ॐ दूरदर्शाय नमः ॐ गिरीशाय नमः ॐ भालचन्द्राय नमः ॐ अनघाय नमः ॐ भुजङ्गभूषणाय नमः ॐ भर्गाय नमः ॐ गिरिधन्वणे नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कृतिवासै नमः ॐ पुरारातै नमः ॐ भगवते नमः ॐ प्रमथाधिपाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ सूक्ष्मतनै नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ जगद्गुरवे नमः ॐ व्योमकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूतपतये नमः ॐ स्थान ष्टमूर्तै नमः ॐ सात्विकाय नमः ॐ अनेकात्मने नमः ॐ शुद्धविग्रहाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ ख खण्डपरशवे नमः ॐ अजाय नमः ॐ पाशविमोचनाय नमः ॐाय नमः ॐ पशुपतये नमः ॐ महादेवाय महा नमः महा, ॐ दिवाय निष्पदन्तभेदे नमः ॐ अव्यग्राय नमः ॐ दक्षाध्वरहराय नमः ॐ हराय नमः ॐ भगनेत्रभीदे नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपदे नमः ॐ अपवर्गप्रदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ तारकाय नमः ॐ परमेश्वराय नमः